तो इन्ना नाम धर्मेसी जोड़चका और नमन एकजुट नना गे लक्कादस। तो इन्ना नाम जशपुर जिला, बलरामपुर जिला और कोरिया जिला और कोरबा जिला ता आल ख़द्दत इन्ना नाम ओन जुट मंजकत की इन्ना जशपुर जिला नू नम्है समाज ता अगुवा जशपुर जिला ता, कोरिया जिला ता और कोरबा जिला ता आयो ही महिमा रहचा कि नमन एकजुट नंजा और इन्ना नमन इसन ओन्दरा और नाम इसन एकजुट मनर की बरचकत। एह कत्था नू जो भी भूल चूक मनो, गलती मनो, अदिन माफ ननके। ते एंग्है सौंसे जियन ती होरमारिन जय धर्मेस बअदन। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। एम भी एन्नेम जैसे निम्है हेद्दे एकासे नीम चौथा सरना झंडा बदली मनाली। तिन्ना आयो बगर, आयो और बबस नमन एकजुट नंजस, ना नाम जान रहचकत, ना पहचान रहचकत। इदिन धर्मेस नमन बेद्दा गे लक्कादस, सरना झंडा ही रूपे, डंडा ही रूपे, हो बिल्ली ही रूपे, तो नमन आयो बबरिन मिलाबआ गे नेखा हेद्दे झंडा रूपे एथरा लगी, नेखा रूपे डंडा रूपे एथरा लगी। एम हूँ बल्लन कम, एम विश्वास मानन कम, लेकिन खुद एम्है एड़पा नू इसी सरना झंडा एकासे तगड़ा लेते लेखा तगड़ा होचा। और बलरामपुर जिला नू जितने भी एम्है संगे साथी जो धर्म प्रचार के खुदत होरमर एड़पा नू झंडा रूपे दर्शन मंजा। और इन्ना एकासे भजन नू जुटरा लगनर, राजपुर सरना नू काला लगनर, कोरिया जिला नू झंडा दर्शन मंजा। इसन गिधा नू बबस तेंगा जैसे गिधा नू जैसे केरकाचर, तो गिधा नू भी सरना झंडा ही दर्शन मंजकी रई। तो ई लेखा आयो नमन बेद्दा गे लक्की रई, लेकिन नमा आयोन बेद्दना चाही, बबस नू बेद्दना चाही नमा गे। लेकिन खुद आयो नमन बेद्दा गे लक्की रई, आयो में नमा विश्वास नन्ना रई। काहे कि दुख बरी, सुख बरी, चम्मे बरी, आयो नमन साथ चिओ। नाम बअदत कि दुख बरी होले, हे भगवान, एंग्है दुख दिन बोंगे करके, जब सुख ख़क्खरी होले, धुर कादत। तो नमा गे जब झंडा पिंडा नाम कमदत चाली नू बली नू, तो नमा गे एमार खजरार की तीन टिपा मात्रा मुसी धरी नमा गे। तो नम्है ख़द्द ख़र्रा परिवार ता जेतेक भी दुख तकलीफ रई, अगर नम्है हृदय नू सच्चा मन ती सोचोत बकोत, तो होरमर ही दिल नू दिमाग नू आयो कुन्दरो, ओ होरमर ही दुख तकलीफ नोड़ो। आ चीजन एन बअना चाहतन, काहे कि नम्है मइय्याँ ज्यादा ईर्ष्या रई, लड़ाई रई, झगड़ा रई, पटका रई, ई चीजन नम्है जियन ती कायन तोथरना मनो। काहे कि अगर नम्है जिया नू कायन ईर्ष्या पटका रओ, तो कभी आयो प्रवेश नम्है मइय्याँ मा मनो। काहे कि नम्है चिंता रओ ले, लड़ाई नंजका रओ ले, नेखा ईर्ष्या नंजका रओ, चिंता कालो, ओ आयो मइय्याँ चिंता मल। आ चीजन नम्है जिया नू उइना रई। तब तो नम्है जिया नू शांत ख़क्खरो। नाम सोचदत कि ई धर्म नू कोत होले नम्है जिया शांत ख़क्खरो, आ समाज नू कोत नम्है जिया शांत ख़क्खरो। एकअम भी समाज नू कोला, एकअम से धर्म नू जोड़रा, जब तक आत्मा नू नम्है शांति मा रओ, तब तक धर्मेस कभी आवास मा मनो और नम्है जिया नू कभी सुख और शांति मा रओ। अदिगे एन बअना चाहतन कि नम्है जिया नू खुद शांति उइना रई। कतनो नीकिम इन्द्रिम बआ लगनर, आ चीजन हटाबआ चा, और आयो बाबा ही सोच नू रआ, खोख नू रआ, तो नम्है जिया नू कन जरूर सुख शांति ख़क्खरो। चाला आयो, जब परले ही समय मना लगी रई, मंजकी चा, आ समय नू आयो एन्दरा मंजा, लेकिन इन्ना नमन उठाबआ गे आयो एकासे बेद्दाली, आ लेखा नमा खुद नमा सोचना चाहिए। एन भी बहुत दुखित रहचकम, लेकिन एकासे सरना समाज जोड़कम, आ लेखा एम्है एड़पा पल्ली दुख तकलीफ तरकोटी मंजा केरा। और तरकोटी मंजा दुखे के जुड़कम, लेकिन आयो ऐसा चुंचा चिच्चा सरना समाज नू कि एम बग्गे आलम मलकम, एन रअदन एंग्है पत्नी बरचकी दू झन रअदम, और ख़द्द ख़र्रा एम अतर रअदम तीन झन रअदम, लेकिन ओकर बाहरी बाहरी रअदम, लेकिन एम सरना से जहाँ पूजा पाठ मनी, जहाँ मीटिंग मनी, असन ओरत मतलब। और एंग्है संगे साथी जो रअनर 8-10 झन, जहाँ भी होअदम, ई धर्म प्रचार नना गे असन। अन्ने एन इसन भी बअना चाहतन, जो भी जशपुर जिला नू रअनर नम्है समाज ता कार्यकर्ता, चाहे कोरिया जिला तर नू रअनर, चाहे कोरबा जिला नू रअनर, नाम एकजुट मनर की नम्है समाजन उठाने कोशिश ननोत, नेखम भी इसका टुकड़ा टुकड़ी सन्नी कोहा मन्ना ननोत। अगर नम्है समाजन उठाबअना रई, तो छत्तीसगढ़ राज्य नू, जैसे कुल सात जिला नू नम्है समाज ता जोड़का रअनर, तो सातों जिला ता एकजुट मनर की नमा गे नम्है छत्तीसगढ़ नू नम्है सरना झंडन आगे बढ़ाबअना रई। काहे कि नम्है मझी नू इसखा ननर, नहीं तो वो बड़का बन गेलर, वो बड़का है, कोहर बड़का है, कि बड़े और छोटे नमा हटाना रई, नमन मानव रूपे नाम इंसान रअदत, नाम सन्नी ना कोहा ने हूँ मलकत, नम्है जिया तो खूब लेखा ओन्टे गुना और मरी जिया छोटे गुना रई। नम्है शरीर केवल सन्नी कोहा रई, नम्है आत्मा तो बराबर है। छोटे से बड़े जिया जंतु रई, जितने भी आत्मा रई तो ओन्टे गुना। तो अगर नम्है समाजन उठाबअना रई, तो नमा गे एकता नन्ना पड़ारो। एम परेशानी रओम, हर जशपुर ती काल के नीम परेशानी रओम, तब नम्है समाज एन्ने लेखा हर जगह नाम मीटिंग अटेंड ननोत और नम्है समाजन उठाने कोशिश ननोत। तो ज्यादा एन मा बअदन, टोंटा डंडी पाड़दन एन, इसके बाद प्रवचन चिओन, एका बबलू भाईस बरन। उर्वरस के वगैरह ना। जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना सुंदर। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना महान। तोरे सेवा करे, हे आयो तोरे पूजा करे। तोरे सेवा करे, हे आयो तोरे पूजा करे। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना सुंदर। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना महान। तोरे सेवा करे, हे आयो तोरे पूजा करे। तोरे सेवा करे, हे आयो तोरे पूजा करे। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना सुंदर। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना महान। तोरे सेवा करे, हे आयो तोरे पूजा करे। तोरे सेवा करे, हे आयो तोरे पूजा करे। तो नम जलमाचा दिन नाम बोधका केरकत। तो नम्है सेवा पूजा, नम्है जो 9 महीना नमन अयंग 9 महीना खोंख नू उइया, लेकिन नमन जो पालन पोषण नना लगी। ई धरती अयो, हिन्दी नम्है चाला अयो हिके। काहे कि जन्म देने वाला अयो तो 9 महीना नमन खोंख नू उइकिचा। और जो पालन पोषण नना लगिया, नम्है उज्जना से, बिज्जना से, नम्है मरन तक जो सन्नी कोहाँ जिया जंतुर हुरमिन चलाबआ लगी, हुरमिन जो उज्जा बिज्जा गे दव डहरे एदआ लगी। तो आलर बअनर, नंजर गुट्ठी बअनर चाला अयो का हवे? चाला अयो नम्है धरती अयो हिके, नाम हे धरती अयो, हे चाला अयो बअदत ना। तो इदिन नम्है चाला अयो हिके। धर्मेस ने हिके, बीड़ी अयो, धरती अयो हिके। इदिन हुरमी चीज बीरी, नमन एख नना लगी, छाय नना लगी, छत्र नना लगी। नाम एक प्राकृतिक सेवा ननू, पूजा ननू आलर तिकदत। ना नम्है भगवान एक टिप्पा खून मानेदस, ने एक बलि मानेदस, केवल तीन टिप्पा मुँह के बड़े जरूरत रई। मेन्ना चाहता ताका का ख़ेस नी, अम्मू ख़ेस नी, सरना मन मूली ख़ेस नी, इबड़ा कोई बलि पूजा बलि, बलि प्रथा। इसन नमा बलि उलि कोई बलि उलि। नाम है भगवान। नमा शरीर जो बचके, पाँच तत्व बचके री, ताका अम्मे चिच्ची बिड़ना। ई चीज दिम नम्है प्रकृति हिके। इदिम नम्है भगवान हिके। इदे ती कोहाँ, इदे जोड़गर ले हम ना भगवान दे दर दर ठोकर कादत, मंदिर कादत, मस्जिद कादत, भगवान से सामने मा ख़क्खरोत, भगवान नम्है सामने रअदस। अगर जियन ती सोचोत, जियन ती पुकोत, तो नम्है सामने भगवान से चिका रअदस। अगर जिया के ती मा सोचोत, तो भगवान से हमेशा की कालोत, बिद्दा बोलोत। अदिगे एन बअना चाहतन कि होरमत अपन जियन ती कायन ती सोचोत, तो धर्मेसिन अपन जिया कायन बसाबओत, तो अयंग दिन अपन जिया कायन बसाबओत, बसाबओत। नम्है ख़द्द ख़र्रा परिवार नू सब सुख शांति खतरो। तो एन ज्यादा मा बअते हुए और ओन्टा डंडी पाड़ोन तक बंद ननोन, वाणी समाप्त ननोन। जयंती अपन खिटखा ती आरिन स्वागत ननोन। जय धर्मेस। जय धर्मे। सरना टोंका की ना हिले देबा रे, ना डोले देबा। सरना टोंका की ना हिले देबा रे, ना डोले देबा। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाईबा। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाईबा। बेस, तो मानिम नमा गे अपन समाजन, अपन धर्मन अगर बछाबअना रई, तो नमा गे सन्नी से कोहाँ, महिला से पुरुष एकजुट मनर की नमा समाजन उठाबअना रई। नमा गे नम्है मेन्ता जो छल कपट रई, ईर्ष्या द्वेष रई, नम्है जिया नू कैना लड़ाई रई, झगड़ा रई, लोभ रई, लालच रई, आ चीजन, हे भाई, भाई बहिनर, होरमन तरकोटी ननोत की, नाम एकजुट मनर की, नम्है समाजन नाम बढ़ाबओत, नम्है समाजन नाम उठाबओत, काहे कि अगर नम्है समाज इन्ना ऊखा गड्डी नू खतरा गे लग्गी रई, काहे कि अगर नाम नम्है समाजन मा उठाबओत, मा जगाबओत, तो नम्है छोटे छोटे ख़द्द ख़र्रर बेड़ा के कालोर। अदिगे एन बअना चाहतन कि अगर नम्है समाजन एकजुट नन्ना रई, अगर संगठन नन्ना की नम्है समाजन आगे बढ़ाबअना रई। इतने कहते हुए ओर्मारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस।